ना. ओम विष्णुरवष्टकारो भूतभव्य भवत्प्रभुः भूतकृद्भुत भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमां गतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञ गोक्षर एव च योगो योगविदान्नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशव पुरुषोत्तमः सर्वशर्वशिवस्थाणुर्भूतादिर्निधिरव्ययः संभवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभोऽमरप्रभुः विश्वकर्मा कर्मा मनुस्त्वष्टा स्तविष्टो स्तविरो ध्रुवः अग्रहः शाश्वतः कृष्णो लोहिताक्षस्ततर्दनः प्रभुतस्ते कुबधाम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो धुराधर्ष कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः अहत् संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरचितः वृषकपिरमेयात्मा सर्वयोगा विनित्सृतः वसुर्वसुमना सत्य समात्मा संमितः समः अमोघ पुंडरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिश्रुतिश्रवः अमृत शाश्वत स्थाणुर्वरारोहो महातपः सर्वगः सर्वविद्बाणुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदांगो वेदांगो वेदवित् कविः लोकाब्धचक्षुरादक्ष धर्मादक्ष कृतान् कृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दष्ट चतुर्भुजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामन प्राशुरमोघ शुचिरज्जितः अतीन्द्र संग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः वेदो वेद सदा योगी विरहा माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्सावो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश्य वपुः श्रीमान् अमेयात्मा महद्विदु महेश्वासो महीभर्ता श्रीनिवास सतांगतिः अनिरुद्ध सुरानंदो गोविंदो गोविंदांपतिः मरीचिर्दमनो हंस सुपर्णो भोजगोत्तमः हिरण्यनाभसुतपाप पद्मनाभ प्रजापतिः अमृत्यो सर्वदृक् सिंह संधाता संधिमान् स्थिरः अजो दुर्मर्शरण शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुत्तमो धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषश्रग्वी वाचस्पतिरुदारधिः अग्रणी ग्रामणी श्रीमान् न्यायो नेता समीरनः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृत्त संप्रमर्दनः अह संवर्तको वहनिर् अनिलो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा
विश्वभोग विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर् जाह्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकुच्छुचिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः वृषभो विष्णुर् वृषपर्वा वृषोधरः दरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तः श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूप बहद्रूप क्षिपिविष्ट प्रकाशनः ओजस्तेजोधुतिधर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्धष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्राशुरभास्करदुतिः अमृतौषधभवो भानुः शशबिन्दुः सुरेश्वरः औषधैञ्ज जगतः सेतुः सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथ पवन पावनो नलः कामः कामकृतकान्त काम कामप्रद प्रभुः युगाद्रिपावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनन्तजित् इष्टो विशिष्टशिष्टेटस् शिखण्डी नौशो वृषः क्रोधः क्रोधकृतकर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतः प्रथितः प्राणदो वासवानुजः अपाननिधिरधिष्ठानम् अप्रमत्तः प्रतिष्ठितः स्कन्दधरो धूर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुर् आदिदेवः पुरन्दरः अशोकस्तारनस्तारश् शूरः शौरी जनेश्वरः अनुकूलः शतावर्तः पद्मी पद्मनिभेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भः शरीरभृत् महदृक्रुद्धो वृद्धात्मा महक्षो गरुडध्वजः अतुलः शरभो भीमः समयज्ञो हविर्हविः सर्वलक्षण्लाक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सहः महीधरो महाभागो वेगवान् मिताशनः उद्भवः क्षोभणो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थानः संस्थानस्थानदो ध्रुवः परर्दिः परमस्पष्टः तुष्टः पुष्टः शुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरः शक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राणदः प्रणव पृथुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्टि परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्थावरस्थाणु प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विन्नस्थविष्टो धर्मयूपो महामखः नक्षत्रनेमिर्नक्षत्री क्षमः क्षामः समीहनः यज्ञयुजो महेजश्च क्रतुः सत्रां सतां गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुव्रतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनः स्वावशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सलो वत्सलो वत्सी रत्नगर्भो गणेश्वरः
धर्मगुप् धर्मकृत् धर्मी सदस सत्शरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर् विधाता कृतलक्षणः गभस्तने निःसत्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणः सोमपो मृतपः सोमः पुरुजित् पुरुषोत्तमः विनयो जयः सत्यसन्धो दार्शाः सत्वतां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भो निधिरनन्तात्मा महोदिशयोऽन्तकः अजो महारस्वाभावो जितमित्रः प्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दस् सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृतः महावराहो गोविन्दस् सुषेणः कनकागदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेदास्वाङ्गोजितः कृष्णो दृढः सङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगहानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वा खण्डपरशूर दारुणो द्रविणप्रदः दिविस्पृक् सर्वदृग्व्यासो व्याचस्पतिरयो निजः विसामा सामगः साम निर्वाणं भेषजं विशक् संन्यास कुचश्रमः शान्तो निष्ठा शान्तिः परायणम् शुभांगः शान्तिदस्रष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकुत्सिवः श्रीवत्सवक्षा श्रीवासस् श्रीपते श्रीमतां वरः श्रीधः श्रीशः श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधरः श्रीकरः श्रेयः श्रीमाल्लोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्गशतानन्दो नन्दिरज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्चिन्न संशयः उदीर्णः सर्वतश्चक्षुर् अनीशः शाश्वतः स्थिरः भूषयो भूषणो भूतिर् विशोकः शोकनाशनः अर्चिष्मानचितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनुरुद्धो प्रतिरतः प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिहा वीरः शौरिशूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशिहा हरिः कामदेवः कामपालक कामिकान्तः कृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णुर्वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यप्रियस्तोत्रम् स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णः पुरयिता पुण्यः पुण्यकीर्तिर्नामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना हविः सद्गतिः सत्कृतिः सत्ता
सद्भुते सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासस्तु यामुनः भूतावासो वासुदेवः सर्वासु निलयो नरः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोऽथा पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिर्व्यक्तस्य शतमूर्तिः शताननः ऐकोनैकस्सवक्त्रं किं यत्तत्पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनागदी विरहा विषमशून्यो धृताशीरचलाश्चलश्चलः अमानिमानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधुक् सुमेधामेधजो धन्यः सत्यमेधाधराधरः तेजो वृषधुतिधरः सर्वशस्त्राम्बुताम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिर्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्वेदविदेकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभांगो लोकसारंगः सुतन्तुस्तन्तुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभः सुलोचनः अर्को वाजसनः शृङ्गी जयन्तः सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्यः सर्ववागीश्वरेश्वरः महारुदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः कुन्दरः कुन्दः पर्जन्यः पावनो नीलः अमृताशोऽमृतवपुः सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुव्रतः सिद्धः शत्रुजित् शत्रुतापनः न्यग्रो दुम्बरो श्वस्तः चानुरान्ध्रनिषूधनः सहस्रार्चिः सप्तजिह्वः सप्तेधा सप्तवाहनः अमूर्तिर्नघो चिन्तो भयकृद्भयनाशनः अनुर्बृहत्कृशस्थूलो निर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्तः प्रग्वांशो वंशवर्धनः भारभृत्कथितो योगी योगीशः सर्वकामदः आश्रमशमनक्षामः सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयिता दमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्रायः प्रियार्होर्हः प्रियकृत् प्रीतिवर्धनः विहाय सगतिर्ज्योतिः सुरुचित हुतभुग् विभुः रविर्विरोचनः सूर्यः सविता रविलोचनः अनन्तो हुतभुग्भुक्ता सुखदो नैकजोऽग्रजः अनिर्विन्नः सदा महर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनतमः कपिरप्ययः स्वस्ति न स्वस्ति कृत् स्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः अरौद्र कुण्डली चक्री विक्रम्योर्जितशासनः शब्दातिगः शब्दसः सह शिशिरः अक्रूरः पेशलो दक्षो दक्षिणाक्षमिणा वरः विद्वत्तमो वितभयः पुण्यश्रवण कीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्तो जीवन पर्यवस्थितः
अनन्तरूपोऽनन्त श्रीर्जितमन्युर्भयापहः चतुरस्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनाधिर्भुर्भुवो लक्ष्मीः सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादि भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो धाता पुष्पहासः प्रजागरः उद्भवः सत्पथाचारः प्राणदः प्रणवः पणः प्रमाणं प्राणनिलयः प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्यु जरातिगः भूर्भुवः स्वस्तरुस्तारः सविता प्रतिमामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्मा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञमृद्यज्ञकृद्यज्ञि यज्ञभुग्यज्ञसाधनः यज्ञान्तकृतयज्ञगुह्यम् अन्नमन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैखानः सामगायनः देवकी नन्दनः सष्टा क्षितिजः पापनाशनः शङ्खबृन्नन्दकी चक्री शारङ्गधन्वा गदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधः शङ्खबृन्नन्दकी चक्री शारङ्गधन्वा गदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुधो नमः इति. जय श्री. ओम ओम विष्णुर्वषट्कारो भूत भव्य भवत् प्रभुः भूत क्रोध भूत प्रद्भावो भूतात्मा भूत भावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुष साक्षी क्षेत्रोज्ञक्षरेव च योगो योगविदान नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंह वपु श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्थानोर्भूतादिर्व्ययः संभवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शंभुरादित्यः पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरोत्तमः अप्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभो मरप्रभुः विश्वकर्मा मनुष्योष्टा स्थविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वत कृष्णो लोहिताक्ष प्रतर्दनः प्रभूतस्त्रिककुप्धाम पवित्रं मंगलम परम ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराधर्ष कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेतः प्रजाभवः अह संवत्सरो व्यालः प्रत्यय सर्वदर्शनः अतः सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिर्च्युतः पुरुषाक्तिर्मेयात्मा सर्वयोग विनिसृतः वसुर्वसुमन सत्य सम्मात्मा संमित समः अमोघ पुंडरीकाक्षो वृषकर्मा वृषपतिः रुद्रो घोषिरा बभ्रु विश्वयोनि शुचिस्रवः अमृत शाश्वत स्थाणुर्वरारोहो महातपः सर्वग सर्विद्भानुर्विश्वक्षेणो जनार्दनः वेदो वेदविद व्यंगो वेदांगो वेदवित्तविः लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः भ्राजिष्णुर्भोजन भोक्ता सहिष्णु जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामन प्रांशुरमुग शुचिररुचितः अतीन्द्र संग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधव मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्माधुतिः अनिर्देश वपु श्रीमान् अमेयात्मा महादृधृक् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवास सतांगतिः अनिरुद्ध सुरानंदो गोविंदो गोविदांपतिः मरीचिर्दमनो हंस सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपः पद्मनाभः प्रजापतिः
अमृत्यू सर्वदृक्सिंह संधाता संधिमान स्थिरः अजो दुर्मर्शन शास्ता विसृतात्मा सुरारिहा गुरुर्गुरुत्तमो धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाचस्पतिरुदारधीः अग्रनिर्ग्रामणि श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृत संप्रमर्दनः अह संवर्तको वह्निरनिलो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वधृग् विश्वभुग् विभुः सत्कर्ता सत्कृत साधुर्जह्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्ट कृचिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः वृषा हि वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविध श्रुतिसागरः सुभुजो दर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैक रूपो बृहद्रूप सिपि विष्टः प्रकाशनः ओजस्ते ज्योतिधर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्ध स्पष्टाक्षरो मंत्र चंद्रांसर भास्कर धुतिः अमृता शुद्धो भानु शश बिंदु सुरेश्वरः औषधं जगत सेतु सत्य धर्म पराक्रमः भूत भव्य भवन्नाथ पवन पावनो नलः कामः क्राम कृत्कान्तः काम कामप्रद प्रभुः युगादि कृद्युगावर्तो नैकमायो महाशणः अदृश्यो व्यक्त रूपश्च सहस्रजिद अनन्तजित् इष्टो विशिष्ट शिष्टे स शिखण्डी नौशो वृषः क्रोधः क्रोधकृत् कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतः प्रतितः प्राण प्राणदो वासवानुजः अपानिधिष्ठानम् अप्रमतः प्रतिष्ठितः स्कंद स्कंदधरो धूर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तार शूर शौर्यर्जनेश्वरः अनुकूलशतावर्तः पद्मी पद्मनिपेक्षणः पद्मनाभो रविन्दाक्ष पद्मगर्भ शरीरभृत् मरिद्युरुद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीम समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षण लक्षणो लक्ष्मी वानसमितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदर सहा महीधरो महाभागो वेगवानमिताशनः उद्भव शोभनो देव श्री गर्भ परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः पररिद्धिः परमस्पष्ट स्तुष्ट पुष्ट सुवेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीर शक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्म विदुत्तमः वैकुंठ पुरुष प्राण प्राणद प्रणव प्रतुः हिरण्य गर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वैरुधोक्षजः ऋतु सुदर्शन काल परमेष्टि परिग्रह उग्र संवसरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तार स्थावर स्थाणु प्रमाण बीजमव्ययम् अर्थोनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्ण स्थविष्टो भूर्धर्मो यूपो महामखः नक्षत्र नेमिर नक्षत्री क्षम क्षाम समीहणः यज्ञ युज्य महेजश क्रतुं सत्रं सतांगतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुव्रत सुमुख सूक्ष्म सुघोष सुखद सुरत मनोहरो जित क्रोधो वीर बाहुर्विदारणः स्वापन सोऽसो व्यापी नैकात्मा नैक कर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सी रत्न गर्भो धनेश्वरः धर्मगुप्त धर्म कृधर्मे सदसतक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः गभस्य नेमि सत्वस्त सिंहो भूत महेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतभृद् भोक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणः सोमपो मृतपः सोम पुरुजित् पुरुषोत्तमः विनयदे सत्यसंदो दाशार सात्वतां पतिः जीवो विनीता साक्षी मुकुंदो मित विक्रमः अंभो नितिर्नन्तात्मा महोदो दिशन्तकः अजो महार स्वाभाव्यो जिता मित्र प्रमोदनः आनंदो नंदनो नंद सत्य धर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञ मेदिनीपतिः त्रिपद श्री दशाध्यक्षो महाश्रम कृतांत कृत महावराहो गोविंद सुषेण कनकांगदी गुह्यो गभीरो गहनो गुप्त चक्र गदाधरः वेधा स्वांगित कृष्णो दृढ़ संकर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनः भगवान भगहानंदी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गति सत्तमः सुधन्वा खंड परशुर्दारुणो द्रविण प्रदः दिवि स्प्रक् सर्वदृक् व्यासो वाचस्पतिर्योनिजः
स्त्री सामा सामग साम निर्वाण भेषज भिषक संन्यास पृच्छम शांतो निष्ठा शांती परायणम शुभांग शांती सृष्टा कुमुद कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षिप्ता क्षेमकृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपदी श्रीमतांवरः श्रीधस्त्री श्रीनिवास श्रीनिधी श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान लोकत्रयाश्रयः स्वक्ष स्वंग शतानंदो नंदीर ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्चिन्न संशयः उदीर्ण सर्वतः चक्षुर अनिश शाश्वत स्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोक शोकनाशिनः अर्चिस्मानर्चित कुंभो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरस प्रत्युम्नो मित विक्रमः कालनेमिनिः वीर शौरी शूर जनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशव हरिः कामदेव कामपाल कामे कांतकृतागमः अनिर्देश पूर्विष्णु वीरो नंतो धनंजयः ब्रह्मण्य ब्रह्मकृत ब्रह्मा ब्रह्मा ब्रह्म विवर्धनः ब्रह्माविद ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्माज्ञो ब्राह्मण प्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यस्तप्रिय स्तोत्रं स्तुति स्तोतारण प्रियः पूर्णः पुरयिता पुण्यः पुण्यकीर्तिर्नामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना हविः सद्गति सत्कृति सत्ता सद्भुति सत्परायणः शूरसेनो यदु श्रेष्ठ सन्निवास स्वयामुनः भूता वासो वासुदेव सर्वासु निलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरो थापराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेक मूर्तिर्व्यक्त शतमूर्तिशताननः एकोनैक सवकः किं एतत् पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमांगो वरंग चंदनागदी वीरः विषमशून्यो घृताशीर्चलश्चलः अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृक् सुमेधा मेधजो धन्य सत्यमेधाधराधरः तेजो वृषधुतिधर सर्वशस्त्रभृतांवरः प्रग्रहो निग्रो व्यग्रो नैक्सृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहो चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेद विदेकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभांगो लोकसारंग सुतंतु वर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भव सुंदर सुंदो रत्ननाभ सुलोचनः अर्को वाज संसृंगी जयंत सर्वविजयी स्वर्णबिंदु रक्षभ्य सर्ववागीश्वरेश्वरः महारथो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः कुंदर कुंद पर्जन्य पावनो नीलः अमृताशोमृतवपु सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभ सुव्रत सिद्ध शत्रुजित शत्रुतापनः निग्रोधो दुमर स्वस्थ चानोरांध्रनिशोधनः सहस्राचि सप्तजिह्व सप्तेधा सप्तवाहनः अमूर्तिरणगोचिन्त्यो भयकृत भयनाशनः अनुर्बृहत् कृश स्थूलो गुणभ्रलिर्गुणो महान् अधृत स्वधृत श्वास प्राग्वंश वंशवर्धनः भारभृत कथितो योगी योगी स सर्वकामदः आश्रमश्रमण क्षाम सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दंडो दमयितादवः अपराजित सर्वसो नियंता नियमो यमः सत्वान सात्विक सत्य सत्य धर्म परायणः अभिप्राय प्रिय अरोहर प्रिय कृतिवर्धनः विहाय सगति ज्योति सुरुचिर्विभुः रविर्विरोचन सूर्य सविता रविलोचनः अनंतोद्भोक्ता सुखदो नैकजोग्रजः अनिर्विण्ण सदा अमर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनात् सनातम तम कपिल कपिरप्यः स्वस्ति स्वस्ति कृत स्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः रौद्र कुंडली चक्री विक्रमोर्जित शासनः शब्दातिग शब्द स शिशिर शर्वरीकरः अक्रूरः पेशलो दक्षो दक्षिण क्षमिनावरः विद्वत्तम वीत भय पुण्य श्रवण कीर्तनः उत्तारणो दुष्कृत्यः पुण्य दुःस्वप्ननाशिनः वीरः रक्षण संतो जीवन परिवेशितः अनंत रूपोऽनंत स्त्री जित मन्युर्भयापः चतुरस्व गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भूर्वो लक्ष्मी सुवीरो रुचिरांगदः जननो जन जन्मादिर्भीमो भीम पराक्रमः आधार निलयो धाता पुष्पहास प्रजागरः ऊर्ध्वसत्पथाचार प्राणद प्रणोपणः प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरातिगः
भूर्भुस्वस्तरुस्तार सविता प्रपितामह यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञांगो यज्ञवाहनः यज्ञभृद्यज्ञकृद्यज्ञ यज्ञभृद्यज्ञसाधनः यज्ञात्कृद्यज्ञ गुह्यम् अन्नमन्नादेव च आत्मयोनि स्वयं जातो वैखान सामगायनः देवकी नंदन सृष्टा क्षितिस पापनाशिनः शंखभ्रुनंदकी चक्री सारंग धन्वा गदाधरः रथांग पाणी रक्षभ्य सर्व प्रहणायुधः शंखभ्रुनंदकी चक्री सारंग धन्वा गदाधरः रथांग पाणी रक्षभ्य सर्व प्रहणायुधा ओम नमो जय श्री कृष्ण।